स्टाइल मेरा किलर, लाइफ पूरी थ्रिलर, मैं हूँ पूरा कैनन, तू बेटा फिलर, स्पीड जैसे लाइटनिंग, स्किल मेरी फाइटिंग, चले मेरे ऑप की मैं चिल लाइक अ चिलर, स्टाइल मेरा किलर, लाइफ पूरी थ्रिलर, मैं हूँ पूरा कैनन, तू बेटा फिलर, स्पीड जैसे लाइटनिंग, स्किल मेरी फाइटिंग, चले मेरे ऑप की मैं चिल लाइक अ चिलर, स्टाइल मेरा कॉपी करे आजकल के ये लैड, वाइट बालों में कॉपी निंजा डैड, लड़ने में प्रो, पढ़ने में प्रो, पढ़ाने में प्रो, ये हराने में प्रो, आगे मेरे आगे जुत्सु ना दिखाना मुझे, देख तुझे तेरे जुत्सु से हराना, मेरे आगे मेरे स्टूडेंट से मत भिड़, वरना बेटे तुझे यहाँ पड़ेगा पछताना, सुनो बाबूजी मैं बिजली गिराऊं, दोरी से लोगों में छेद बनाऊं, वो आगे बनने का ऑफर आए पर मैं तो माइट गाय संग रेस लगाऊं, पढ़ू हैंताए मुझे मजे लेने दो, स्पॉइलर से दूर रहने दो, चिराया के साथ देखा एक सोच है, इन यादों को यादों में रहने दो, स्टाइल मेरा किलर, लाइफ पूरी थ्रिलर, मैं हूँ पूरा कैनन, तू बेटा फिलर, स्पीड जैसे लाइटनिंग, स्किल मेरी फाइटिंग, चले मेरे ऑप की मैं चिल लाइक अ चिलर, स्टाइल मेरा किलर, लाइफ पूरी थ्रिलर, मैं हूँ पूरा कैनन, तू बेटा फिलर, स्पीड जैसे लाइटनिंग, स्किल मेरी फाइटिंग, चले मेरे ऑप की मैं चिल लाइक अ चिलर, मेरा गम के साथ ऐसा लिंक जी बना, पर भाई तेरा आज तक सिंप नहीं बना, किसी लड़की के लिए वॉर स्टार्ट नहीं किया, क्यों यूरोप और अफ्रीका? सोचिए अगर अब जले प्रिपेयरको सिपाहीहरूलाई यो युद्धको मैदानमा स्वागत छ। 50 जनाको खेल जित्ने चाहिँ एक मात्र हुन्छ। हवाई जहाजमा चढाइ छोडियो अब बर्मुडा आइल्यान्डमा, जसले मार्यो त्यसले जान्यो, मर्नु र बाँच्नु अब आफ्नै हातमा छ। सिपाहीहरू तयार? ब्याटल स्टार्ट सिन 5 4 3 2 1 लेट्स गो। अब खेल भयो सुरु, सबै मैदानमा झरियो, 50 जना दुश्मन चारैतिर छरियो, दुश्मन छ चारपट्टि खतराको घडियो, छिटो छिटो गन्टिप नत्र फिक्स मरियो, मचेके खोया अति नै बोया, अब हान्ने हो बोया, ठेक्ने छ गोया, निकाली M10 हान्दिन्छु ब्याङ ब्याङ, डाल्दिन्छु ट्याङ ट्याङ, स्क्वाड हान्ने ल्याङफ्याङ, वान म्यानमा आर्मी हान्ने हो ग्याङ ब्याङ, हान्ने हो ग्याङ ब्याङ, मर्छु कि मार्छु मान्दिन हार्नु, एसटोपी फुटे नि छाड्दिन हान्नु, लाग्दिन कहिले हार्दिन कहिले, किनिमीहरूलाई छाड्दिन मैले, अल्लो खाए त जोसे सबै छ वाल अनि मेडिकेट मसँग टन्ने छ लगाउँदै वाल, अगाडि छेक्दैछु फाल्दैछु ग्रेनेड, स्क्वाड नै देख्दैछु वाल छेडी एमए टुपी सर्ट भेट्दैछु, प्रोगिरी ज्यादा भयो बल्ल म चेर्दैछु, स्क्वाड छ अघि किक पनि हाई छ, बाल छैन स्क्वाडमा दाजु र भाइ छ, गोर्खाली स्क्वाड मारेर मर्दैनौ, चिर्दिन्छौ छाती पछाडि हट्दैनौ। भूमिमा युद्ध मचिने राखेको छ, बमबारु चारतिर पड्किने राखेको छ, इनिमीहरू नि सकिँदै गएको छ, आँखा जन्तै मुटु धड्किने राखेको छ, झुटोको खेल यो बिग्दैन सत्य, नम्बर नआउने छ सबैको लक्ष्य, कमरमा प्यान्ट छ काँधमा झोला, M10 छ ढाडमा हातमा ग्रोजा, इनिमी आयो फेरि नजिक M10ले हान्दै पार्दै सहित नभएकोलाई नछोडी मार्ने छ हिट, विश्वास राख आफूमा आफ्नै उचित, इतिहास अब आफैले टेर्नु छ, होस गरी खेल्न तर अर्काको हेर्नु छ, हट्दिन्छ नजरिया हुन्छ दुर्गति, पाइला नै पछि ल्यान्डमाइन हुन्छ नि, कोही झ्यालबाट हान्दै गोरुको पछाडि, कोही टावरको टुप्पा, कोही चढेर गाडी टेकेर जानु छ लासको माथि, टिममेटले सँगै छ साथको लागि, कहिले ब्राजिलिया कहिले गाई पिक, कहिले बिमा शक्ति नत्र फ्याक्ट्रीमा फिस्ट, अब उठाउँदै स्कोप लगाउँदै सिस, ताकेर हेड हान्छु हुँदैन मिस, लम्किँदै अगाडि बन्दुकले समाति, अगाडि आउनेको बनाउँदै समाधि, नहेरी पछाडि जाँदैछु लुटेर मारिदिन्छु बटलाई म प्यानले नै कुटेर, हुँदैन लुकेर जित्नु छ बिडेर, कानु छ बोया दुश्मनलाई चिरेर नआइज, यो मेरो सिमाना सरुता घर मेरो क्लक टावर इलाका बर्मुडा।